कराची शहीद जुल्फ़कार अली भुट्टो लॉ कॉलेज मेमणगोठ में मज़दूर जे हक़नि जे हवाले सां हिकु आगाही मुहिम सेमिनार कोठायो वियो आहे, जंहिंमें क़ानून जी तालीम हासिल कंदड़ शागिर्दनि समेत मुख़्तलिफ़ सियासी समाजी इल्मी अदबी शख़्सियतुनि शिरकत कई आहे। इन हवाले सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त अॼु जे सेमिनार कोठाइण जो बुनियादी मक़सदु कहिड़ो आहे। मक़सद इन जो त बिल्कुलु तव्हां लेक्चर अटेंड कयो आहे, हिन लेक्चर में वाज़े थी वियो हूंदो तव्हांखे। असल में इहे जेको कॉलेज आहे उहो LLB जे शागिर्दनि खे माना तालीम ॾियण जो ज़रियो आहे, पर असां वक़्त सां गॾु इहो महसूसु कयो त हिते इंडस्ट्रियल ज़ोन आहिनि 3-4 औरंगी आहे, पंहिंजो लांडी आहे, बिन कासिम आहे, मलीर आहे, इहे सभु इंडस्ट्रियल ज़ोन्स आहिनि जंहिंमें वर्कर्स कमु कनि था, जिन में फैक्ट्रियुनि जा ऑफिसर पंहिंजो रोल प्ले कनि था, गवर्नमेंट डिपार्टमेंट्स आहिनि हिते। हाणे उन्हनि सभिनी खे किथे न किथे कानून जी ॼाण जी ज़रूरत पए थी पंहिंजे अमली ज़िंदगी में कम जे दौरान। तो असां इहो चाहियूं था त उहे ऑपरेशनल उहे लॉज़ जेके अमली तौर ते कंहिं मज़दूर खे, कंहिं ऑफिसर खे या इंतिज़ामिया जे कंहिं नुमाइंदे खे सम्झणु ज़रूरी आहे, उहो असां सम्झायूं। ऐं इहो कम्यूनिटी सर्विस प्रोग्राम आहे ऐं फ्री ऑफ कास्ट आहे, ऐं असां इन सिलसिले खे ॿियनि शोबनि में बि कंदासीं। ऐं इहो हिकिड़ो एजुकेट करणु आम वर्कर्स खे, आम जेको मिडिल मैनेजमेंट आहे फैक्ट्रियुनि जी, उनखे ऐं गवर्नमेंट जे ऑफिसर्स खे पंहिंजी जेका लॉ जी नॉलेज आहे उनखे ॾियण जो मां सम्झां थो। असांजो फ़र्ज़ु बि आहे हिकिड़े हिसाब सां। ऐं ॿियो बराड़ी में हिकु कॉलेज आहे, ऐं आसानी सां जेको आहे सो आसान ज़बान में पंहिंजी ॿोली में, उर्दू में, सिंधी में असां उन्हनि खे सम्झाईंदा आहियूं। ऐं इन जो मक़सदु इहो आहे त इंडस्ट्रियल हार्मनी ऐं इंडस्ट्रियल पीस क़ाइमु थिए, यानी मुख़्तलिफ़ जेके स्टेक होल्डर आहिनि उनजे विच में। ऐं मां सम्झां थो त तव्हां सभिनी दोस्तनि जो, कम्यूनिटी जो, माण्हुनि जो जेकॾहिं ताउन रहियो त हिनखे सक्सेसफुली सां अॻिते वधाईंदासीं। महिरबानी। ॾींहं ते हिन ई महिल ते वरी ॿिए टॉपिक ते लेबर लॉस जे हवाले सां लेक्चर आहे, उन में को ॿियो मुक़ररु हूंदो, रिटायर्ड जस्टिस बि थी सघे थो, को सीनियर वकील बि थी सघे थो, को ऑफिसर बि थी सघे थो। उनखे असां डिसाइड कंदासीं, जेको मौज़ून हूंदो टॉपिक जे हिसाब सां उनखे असां दावत ॾींदासीं, उनखे तकलीफ़ ॾींदासीं, उहो यकीनन ईंदा ऐं अचण में ख़ुशी महसूसु कंदा। इंशाल्लाह इहो सिलसिलो 8 चैप्टरनि ते हलंदो, 8 यानी टॉपिक्स आहिनि, उहे कवर थींदा 2 महीननि में। कलाक जो आहे, इहो थोरो वधी वियो आहे, जो इंट्रोडक्टरी प्रोग्राम हुयो। अॼु मज़दूर जे बारे में असांखे ॿुधायो वियो, जेको उन्हनि जे राइट्स जे बारे में ॿुधाया विया। फस्ट ऑफ ऑल असां ॾाढा शुक्रगुज़ार आहियूं इंतिज़ामिया जा ऐं महिमाननि जा, जंहिं असांखे सम्झायो शयूं। काफ़ी शयूं असांखे सिखण जी मिलियूं, जीअं मज़दूरनि जा जेके टाइम पीरियड्स हूंदा आहिनि, ऐं कंहिंखे मज़दूर चयो वञी सघे थो, हर वर्कर मज़दूर न हूंदो, मज़दूरी ख़ासि वर्ड हूंदो आहे। ऐं जंहिं तरीक़े सां असांखे हाई कोर्ट जे जज ॿुधायो, जेके रिटायर आहिनि, हसन फ़िरोज़ साहब, ऐं जेके असांजा डॉक्टर साहब गुलाम दस्तगीर आया, बहितरीन तरीक़े सां उन्हनि असांखे शयूं सम्झायूं। असां शुक्रगुज़ार आहियूं ऐं उम्मीद था कयूं आइंदा भी अहिड़े तरीक़े जा जेके क्लासेस आहिनि, प्रोग्राम्स आहिनि, हलंदा रहंदा। प्रोग्राम होता है हमारे कॉलेज ने इनिशिएट किया है, बहुत अच्छा प्रोग्राम है ये। लेबर लॉस के हवाले से ये ट्रेनिंग है जिसके अंदर हमारे लेबर्स के जो तबका है, जो लेबर तबका है, उनके लिए एक बहुत अच्छा ये है कि जो सोसाइटी के अंदर उनकी क्या इंपॉर्टेंस है, ठीक है, वो किस तरीके से उनके हमने हक के लिए, उनके हकूक़ के लिए आवाज़ उठानी है। ये हमारे कॉलेज ने एक बहुत अच्छा इनिशिएटिव उठाया है कि विदाउट फीस, विदाउट किसी भी उसके वो कोर्सेज जो लोग बहुत ज़्यादा पे करके उन चीज़ों के बारे में सीखते हैं, वो हम लोगों ने बिल्कुल फ्री ऑफ कोर्स और इनको गाइडेंस दी है, इनको सिखा रहे हैं। हमारा बिल्कुल न्यू है ये, तो हो सकता है थोड़ी बहुत कमी पेशी हमारे अंदर निकले इस कॉलेज के अंदर से, लेकिन यह है कि ये बहुत अच्छा इनिशिएटिव है। हम सर्टिफिकेट इसके अंदर हमारे कॉलेज प्रोवाइड कर रहे हैं, जो ये ट्रेनिंग प्रोग्राम अटेंड कर रहे हैं। तो से इसके अंदर ये बेहतरी आ सकती है कि देखें, जिस तरह लेबर तबका जो है, ठीक है, अब हमें नहीं पता कि उनके क्या क्या राइट्स होते हैं। जिस तरह बहुत से लोग आते हैं हमारे पास, आके ये बात करते हैं, एडवोकेट, अभी हम लोग लॉ स्टूडेंट्स हैं, ठीक है, तो हमारे से अभी से आगे डिस्कशन होती हैं, वो ये होती है कि हमें जॉब से निकाल दिया, हमें ये हो गया, हमें फलां इंक्रीमेंट नहीं मिल रहा। तो ये चीज़ें हम वहाँ से सीख सकते हैं, उनको कैसे उनके हकूक़ दिलाए जाएँ, ठीक है। जिस तरह ट्रेड यूनियंस होती हैं, इनकी बनती हैं, तो अगर कोई हमारे इंशाल्लाह यहाँ से जो लॉ स्टूडेंट्स हैं, जो जिन ये प्रोग्राम अटेंड किया, वो इसके अंदर भी बहुत वर्किंग कर सकते हैं, इसको ज्वाइन कर सकते हैं, इसके अंदर बेहतरी ला सकते हैं।
سب سے پہلے تو میں یہ کہنا چاہوں گی کہ ہمارے کالج میں یہ جو پروگرام منعقد کیا گیا ہے اس سے ہمارے اسٹوڈنٹس کو بہت کچھ سیکھنے کو ملے گا اور ہمیں بھی سیکھنے کو ملے گا کہ آگے ہماری عملی جو زندگی ہے اس میں جو ہے ان چیلنجز کو ہم کیسے فیس کر سکتے ہیں، کیونکہ جب ہمیں لیبر لاز ان چیز کا پتہ ہوگا تو کیا اب ہمارے پاس کوئی کیس آتا ہے، کسی مزدور کا آتا ہے کیس کہ اس کو کوئی شکایت ہو کمپلین، جب ہمیں کسی مطلب کہ ان لاز کا پتہ ہوگا تبھی ہم آگے ان سب چیلنجز کو جو ہے فیس کریں گے اور ایک جو ہے ان کو کامیابی دلوا سکتے ہیں اس چیز میں۔ اور یہ ہمارے کالج نے بہت ایک اچھا اقدام اٹھایا ہے، اس میں ہم سب کی سجیسٹ ہم نے کیا تھا، ہم پوری کونسل نے جو کہ زیبلک کونسل ہے، اور ہمارے جو یہ حماد بھائی ہیں وہ پریزیڈنٹ ہیں، میں جنرل سیکریٹری ہوں، یہ جو صاحب بھائی تھے وہ انفارمیشن سیکریٹری ہیں، تو ہم سب نے اس چیز کو، اور اتنے اسٹوڈنٹس نے پازیٹیو ہمیں کمنٹس کیے، اتنے اسٹوڈنٹس نے بہت زیادہ، تو ہمیں بھی خوشی ہوئی کہ یہ ہمارا ایک بہت اچھا پروگرام ہے۔ ہم اگر اپنے معاشرے کے مزدور طبقے کی بات کریں، ہمیں ان کے رائٹس کا پتہ ہونا چاہیے، کیونکہ موسٹلی ہمارا جو لیبر طبقہ ہے وہ پڑھا لکھا نہیں ہوتا، ان کو اپنے رائٹس کا نہیں پتہ ہوتا، کیونکہ ان کو یہاں تک کہ یہ تک نہیں پتہ ہوتا ان کی سیلریز منیمم کتنی ہے، یہاں تک کہ ہماری جو گورنمنٹ ہمیں الاٹ کرتی ہے، ہمارا کانسٹیٹیوشن الاٹ کرتا ہے، وہ ہمیں 40,000 کے ہمیں الاٹ کرتا ہے ہمارے مزدور طبقے کو، کہ پر پرسن اس کی امپلائمنٹ اتنی ہو، پر یہاں آج کل ان کی کیا 10,000 20,000، کیوں؟ کیونکہ ان کو پتہ ہی نہیں ہے اپنے اس کے بارے میں کہ ان کی امپلائمنٹ کتنی ہے، کتنی زیادہ ہے، کیونکہ انہیں اپنے رائٹس کا پتہ ہی نہیں ہے۔ جب ان کو رائٹس کی اویئرنیس ہی نہیں ہوگی تو وہ کیسے آگے بڑھیں گے؟ تو ہمیں ان کی اویئرنیس کے لیے آواز اٹھانی چاہیے، ہمیں یہ چیز ان کے اندر اویئرنیس لانی چاہیے، انہیں بتانا چاہیے کہ آپ کے یہ رائٹس ہیں، آپ ان کو کیسے حاصل کر سکتے ہیں، ان کے لیے کیسے آواز اٹھا سکتے ہیں، ہم ان کے لیے بالکل، کیونکہ ہم لوگ اسے ہونے نہیں دیتے، کیونکہ ہم اویئرنیس نہیں پھیلا رہے نا۔ جب لوگوں میں اویئرنیس ہی نہیں ہوگی تو وہ کیسے ان پہ عمل دراوت کریں گے یا ان پہ آواز اٹھائیں گے؟ جب انہیں پتہ ہی نہیں ہے تو وہ کیسے اپنی آواز اٹھائیں گے؟ کیونکہ انہیں پتہ ہی ہو، جب ان کو اپنے رائٹس کا پتہ ہوگا، اپنے کانسٹیٹیوشن کا پتہ ہوگا تو وہ اپنی آواز اٹھا سکتے ہیں۔ پرنسپل نے یہ اس لیکچر کا انعقاد کیا، اس کے اندر ہمیں فری آف کاسٹ وہ دی، ہمارے جسٹس حسن فیروز صاحب نے بڑا اچھا وہ لیکچر دیا، لیبرز کے بارے میں، NRLF کے بارے میں بتایا، اور لیبرز لوگ بتائے کہ ہمارے لیبرز کس طریقے سے اپنے حقوق اور اپنی جو حقوق ہیں اس کے بارے میں کس طریقے سے آگاہ ہو سکتے ہیں اور کس طریقے سے اس کا ورکنگ کر سکتے ہیں۔ اب پاکستانی لاء جو ہمیں لیبرز حقوق کے بارے میں بتاتا ہے، اس سب کے بارے میں ایک اچھا لیکچر اور پروگرام دیا گیا۔ انہوں نے جو ہے PRLF NDLF اور مختلف سائٹیشنز کا ذکر کیا گیا، کس طریقے سے کون سے اس کے اندر جو مافیاز وغیرہ نے ٹیکل کیا ہوا تھا، مختلف مزدور کی جو فرمز تھیں، لیبرز فرمیں XYZ جو تھیں، ان کو کس طریقے سے ٹیکل کیا ہوا تھا، اور جسٹس صاحبان نے کس طریقے سے اس کو عمل درآمد کرتے ہوئے اس کو مافیاز سے دور کیا اور پاکستانی لاء کو بہتر اور مضبوط بنانے کے لیے لیبر لاء کے اندر ورکنگ کی۔ کیمرہ مین مقصود جامن سے گڈ سرور میمن مراد میمن کراچی۔